का हो गया यार, तैं एकदम भयंकर शांत बैठे हस, एकदम उदास टाइप के। अरे कुछ नहीं। नहीं, स्कूल में भी एकदम शांत रहेस ना, बात नहीं करेस, यहाँ आए के बाद भी एकदम शांत रहेस, का होगे, बताबे कुछ? अरे कुछ नहीं, मोर दिमाग खराब। त का चीज होगे? कुछ मोर से गलती होगे, ओकर लिए सॉरी बाबा। का होगे, अब तो बता दे। अरे तोर से कुछ गलती नहीं होए। अब हमर एग्जाम तीरी में आ गे हे, फिर एग्जाम के बाद तैं कहाँ रहबे, मैं कहाँ रहूँ। कम से कम स्कूल पढ़त रहेन त कम से कम स्कूल के बहाने मिले विले ला जाथन, ओकर बाद कभी मिल पाबो कि नहीं? तैं आगे पढ़ाई करबे कि नहीं? नहीं कर सकूँ, घर की स्थिति बहुत ज्यादा खराब है। फिर भी से पहले जैसे नहीं मिल सकन अब? नहीं, आबे तो बिल्कुल मिलबो नहीं। यही सब बात के नाम से उदास हस का तैं, हैं? तो ये सब बात ला छोड़, अब तो मुस्कुरा दे यार, एक बार मुस्कुरा दे। अब कतेक सुंदर लगे। अब ओतका देर ले तो ये कंडीशन में नहीं। ऐसे कर, साइकिल रख दे, मोर साथ चल, मैं वापसी में ले आहूँ, मैं छोड़ देता हूँ तोला स्कूल। ठीक है? हेलो। हेलो, अतका देर कइसे फोन नहीं उठात रहेस? अरे मैं काम करत रहे हूँ, अब अभी देखे हूँ बजिस त आए हूँ उठाए बर। कैसे? दो दो तीन तीन बार लगाओ, कतेक देर के काम करत रहेस? अरे तो घर में काम रहथे, बहुत सारा काम होल, करत रहे हूँ, तो नहीं देखे हूँ तो नहीं उठा हूँ। तब मिले उले बर नहीं आत हस? मैं नहीं आ सकूँ मिले बर, कैसे हूँ? भैया रहथे और भैया का बोल के जाहूँ मिले बर, बता। वाह, ऐसे में कैसे बनी? कुछ भी बहाना करके आ ना। तो मैं का बहाना करके आऊँ? कुछ भी बहाना बना, लेकिन आ। चले, मैं कोशिश करत हूँ। नोनी। हाँ? कहाँ जात हस? बाजार जात हूँ भैया। अच्छा, बाजार जात हस? हाँ। चल ठीक है, जल्दी आ जाबे। हाँ। शाम होए के पहले आ जाबे। हाँ। ले चल ठीक है, जा जल्दी आ, कोशिश कर। हाँ, जात हूँ। अरे का हो गइस, इतना गुस्सा काबर करत हस? ये टाइम में आए के? अरे तो उतना दूर से आग लगथे ता। मैं 1 घंटा से बैठे हूँ। हाँ तो का हो गया, 1 घंटा वेट भी नहीं कर सकते मोर? 1 घंटा से ज्यादा हो गए, कम तोला तो 1 घंटा बता। हाँ तो का हो गया, 1 घंटा वेट नहीं कर सकते, प्यार करते हो मोर से? 1.5 घंटा हो गया इंतजार करत। हाँ, तो ऐसे नहीं, काम वाम करते हो, काम नहीं होता ना, भैया ना कि मैं बाजार जा रही करके। हेलो भैया। हाँ, हेलो। हाँ, बता बेटा। कैसे? ये का हे तुमन के? यही तोर मार्केट है, यही बाजार है। सारा दिन तैं मोला झूठ बोल बोल करके तैं मोर नाक ला कटवावत हस। यहाँ आ करके, चल, थैला पकड़ जल्दी। सॉरी ना भैया। सॉरी वारी के कुछ बात नहीं है, बहुत पढ़ा लिखा डारे हँव, आज के बाद तोर घर से निकलना बंद, पढ़ाई लिखाई सब बंद। चल, थैला पकड़, पकड़ सीधा, चल, चल, चल सीधा। आज तोला बेटा, तोला देख लूँ साले। हाँ, चल, चल, चल सीधा चल। चल सीधा घर में चल। आज से तोर घर से निकलना बंद। वो लड़की नहीं मिली तो मैं मर जाऊंगा। तोला पता रहिस बंटी ओकर भाई ह डेंजर आवे, नहीं मिले करके, काबर तैं करे होबे झंझट पाले। त नहीं मिलही त कैसे करूँ यार, अब ओखर से मया होगे मोला। नहीं मिलही त मर जाहूँ, तेखर ले अच्छा पाके मरो। प्लस ओकर फैमिली, तोर फैमिली बहुत अंतर है बंटी, छोड़ दे। अब दोस्त के नाते तो समझाथन बंटी भाई, अपन समझ के, अपन भाई समझ के छोड़ दे यार। सगा मन ला जुबान दे डारे हों, सगा अवइया हे। तो आप मन समझा दो कि मोर मान मर्यादा ला सगा के सामने अपन राख ली। हाँ। नहीं तो मैं कहीं के नहीं रहूँ। कइसे नोनी, काबर अइसन करथस ओ? जेन तोर भाई कहाथे, ओ कहना ल मान ले ना। नहीं काकी, मैं वो लड़का से प्यार करत हूँ, ओकर संग शादी करना चाहत हूँ। मैं वो लड़का बिन नहीं रह सकूँ। मैं कुछ नहीं जानंव, मोर मान मर्यादा रखबे, नहीं तो मोर मरे मुंह देखबे। खुशी रह नोनी, खुशी। चल, चलिए। जाओ, अच्छा। हाँ, साहेब। साहेब। पाँव पर लेगा, सियान। अच्छा। हेलो। हाँ, बोल। सुन ना, मोर भैया रिश्ता तय कर दे। तो मैं कुछ नहीं जानों, तो चुपचाप मोर संग मिल, मतलब मिल, वो भी आज। हाँ। ले ठीक है, मैं आत हूँ। चल ठीक। कैसे, का हो गया? देख ना, मोर भैया दूसरा संग शादी करे बर सगा बुला रहिस हे। ओमन बोले कि हाँ, लड़की पसंद हे करके, पर मैं पसंद नहीं करूँ ना, मैं तोर संग शादी करना चाहत हूँ। अभी कैसे करबो, परिस्थिति खराब है। मैं कुछ नहीं जानों, मैं तोर संग शादी करूँ, मतलब ते मोर संग शादी कर, मतलब कर। एकर कुछ ना कुछ उपाय जरूर निकालबो, रोना बंद कर कम से कम। रोबे त कैसे करबो, समस्या बढ़ही ना। हेलो। हाँ, हेलो भैया। हाँ। ए, तुम्हार घर नोनी बंटी घर मिले ला आगे। मोर कहे के बावजूद भी तें नहीं माने। पूरा मोर मार। भैया छोड़ ना। छोड़ ना भैया, ते कहाँ पूरा, पूरा तो मोर, छोड़ ना। पूरा तो मिट्टी में मिला दे। भैया छोड़ ना। भैया। भैया छोड़ ना। अरे काबर भैया छोड़ ना। भाई तुम, अरे, अरे हो का? अरे का हो गए? अरे कैसे बंटी? कैसे? पूछ ना। का हो गए भाई? का हो गए? पूछ ना। पूछ ना, एला पूछ। मैं तोला पूछत हों तो एला पूछ कथस, एला पूछत हों तो एला पूछ कथे। तुहर मन के निर्णय सांझ कुन होही। चल, चल। ए, चल, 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 चल। चल, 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 चल। का बात हे, कैसे सकेले हे? चार झन सियान ला, सबो कोई सकला गे हे। सकला गे भैया, है नहीं? हाँ। हाँ, तो गोठिया लेथन, का बात हे तेला भाई? अब बात एक ठन हे का, एक ठन गली डहन ले हमन जात रहेन। हाँ, हाँ, हाँ। ये गणेश घर मारिक पीटा बंटी अउ गणेश ह। हाँ, हाँ, बंटी। हाँ, हाँ। पीटा होत रहिसे मन। हाँ। ओला छोड़ाएन हमन। हाँ, बने करे। छोड़ा के अलग-अलग करेन, अपन-अपन घर में जाओ। हाँ। नियाव होही ते सांझे कुन होही। हाँ, बने करे। आही सियान मन ह का बताही? हाँ। तो जन फैसला तुम्हार होही, तो अभी तुमन जाओ, बच्चे के अलग-अलग करेन, अब बाकी बात ला गणेशे मन बताही। का बताओं भागवत कका, मोर तो करेजा हिटे जात हे। जेला मैं नानपन के दुलार मया देहेंव, बाप नहीं हे तो बाप के मया दे, माँ नहीं हे तो माँ के मया दे, अपन करेजा ला काट काट के जेला मैं खवाएंव, वही आज मोला गली में निकले बर शर्म के मारे मैं निकले नहीं सकत हों। ये बदतर कर दिस। ये काकर बात हे? तुम्हार घर नोनी के बात हे? ये मोर नोनी के बात हे। तो बहिनी के? लेकिन भागवत कका, ये हरामी ला समझा दो, नहीं तो एला जिंदा दफन कर दूं मैं। एकरे बर ये बैठक ला मैं सकेलवा हूँ। देख, मैं पहली बता दूं, देख, ये लइका के मान ला, देख, एक हाथ में ताली नहीं बजे, कुछ गलती सामने वाले भी करे होही। सियान देख लो भैया, आप मन देख लो, कतका मारे। वो तो अरे नहीं, तोर घर के बेटी होतिस ना, हाँ। त समझते कि कैसे रेंगते गली में तेला। अरे आज जगह जगह इज्जत के जाती त तू अरे हमू समझता, तोरे भर नहीं, हमरो आवे। लेकिन ये निकल दे, कैसे मार पड़े तेला। मार पड़े का है, हमर जिंदा दफन कर दूं मैं। हमर करेजा कैसे मारो कोई, अब वहाँ मत कर, तोरा पक्कन गुस्सा करें तब तोर का होही। तेला पहली बता दे। बड़ा भारी वहाँ एकर बार सकेल के ला, वो सियान मन बताए। अब वो दिखा सियान मन के आगे का हकीकत में कतका ये का है तेला। हाँ, समाज में चलना, समाज में फिरना, कतका बड़ हाँ, ले लो, बचना वाला नहीं ना। बेटी वाला है, जानते? बता देगा। हाँ, हमू जानता। तुमन अपन अपन ले इसने चिल्लात रहू समाज में, तब बनही है। भाई, कुछ शांति से। कोई भी चीज हा सुनता सलाह से निपटथे। तो भाई, चिल्लाए में काम बिगड़ जाही। शांति रखो तबे काम होही। अब वो खोल के बता हमला, काय बंटी? काबर अइसन होही? एकर बहिनी कुसुम से मैं प्रेम करथों, एक दूसरा प्रेम करथन, ओला पूछ लो। एकर बहिनी हे। अच्छा, एकर बहिनी हे। हाँ। कहाँ हे गणेश, तोर बहिनी कहाँ हे? ये ले हवय नोनी बइठे। कइसे वो नोनी? ये बंटी काय कहाथे? सही कहाथे? ले गणेश, अब ये मन तो अहू सही कहाथे कथे, आय? तुमन झगड़ा होते ऊपर है। मैं बतात हँव भागवत कका, आज मैं एकर बहिनी ले अगर मैं प्रेम करतेंव, अउ एकर इज्जत के धनिया बोआतिस, जगह जगह में मान सम्मान हरतिस, तब एला कतका जनातिस। ए, मोर बहिनी के नाम मत लेते। अब तोला कइसे दर्द होत हे? अगर मोर बहिनी के अगर मंजूरी से ते प्यार करबे, त ओला एक्सेप्ट करहूँ मैं। अगर ओखर खिलाफ जाबे, त मैं दू कुटका तोला काट के मड़ा दूँ। काटे वाटे के नाम मत ले। तो का बोलों, एला बता। तुमन काबर एकदम जिगर तानी होत हो जी? अतेक झन सियान बइठे तेकर कोई वैल्यू नहीं रखे तुमन। बस खाली मारपीट के झगड़ा, यही गोठ आथे तुमन ला। एकरे बर सकेले हो का सियान मन ला? अरे कम से कम लिहाज तो रखना चाहिए ना कोई सियान के। गणेश, ते बइठ, अब तोर से हमला काम नहीं हे, जो भी काम हे ते लड़की लड़का ल पूछना हे हमला। कइसे बंटी? कइसे वो नोनी? काय करना चाहत हो? काबर का भैया? हाँ, हाँ। हम हा अइसे दुविधा में फंस गे हन, हाँ, हाँ। एमन ला छोड़ान भी नहीं सकत हन, अउ ना कहीं कर संघेरन भी नहीं सकत हन। है ना? अइसन अइसन एमन काम कर चुके हैं। तो भैया फैसला तुही मन का करना हे, जब तुही मन बताओ। मैं एकर से प्रेम करथों, एकर से मैं बिहाव करना चाहथों। अउ ते नोनी? मैं भी बिहाव करूँ, तेकरे सन करूँ, सन काकरो सन बिहाव नहीं करूँ। अइसे? मतलब तुमन फैसला कर रहे हो दोनों झन मिल के? हाँ। कस का भैया? हाँ। अब हम तो फैसला ला अपने दोनों झन कर रहे हैं, हैं? हमला बलाए काबर हे? बलाए काबर हे? नहीं जी, ये गलत हे, ये बात हे। हाँ, जी, गलत। लेकिन हमर समाज में होही तो का होही, हमर गाँव के। हाँ। सुने नोनी हो, हम तुमन ला आदेश नहीं दे सकन, बढ़ावा नहीं देन तुमन ला हम, हाँ, जाने? अरे सबो घर में बेटी हे, सबो घर में बेटा हे जी, गाँव में। आज समाज तुमन ला मतलब ना, नहीं दे सके। अब तुमन खुदे निर्णय ले रहे हो, हाँ, तो तुमन जानो भाई, सब घर में बेटी अउ बेटा हवे भैया हो, हम तुमन ला बढ़ावा नहीं दे सकन ये बात के। तुमन ला जइसन करना चाहो तुमन। कुसुम।